जानता इ नचनिया है कि नचनिया महाराज लोमड़ी हां लोमड़ी असली है नचनिया बरती है याते कि खेखर के हमको मुंह ले बुझाता करिया पेट तब याते खेखर के मुंह ले बिया अच्छा बड़ी सुंदर बड़ी सुंदर पिया का देश बताओ ए रमेश भैया आवता दीदिया बोलावत तड़ी आ भैया ओ भैया अरे तारा लो भैया ना भैया भैया बजो बजा गुजरात के राजा के बेटी के नाम रहे पनमा पनमा जो रहे शिव भक्त रहे शिव जी के पूजा करके प्रसन्न कैलस वरदान देले महादेव की जो तोर अल्लाह के पुत्र इंद्र से शादी हुई बाकी कब हुई कहवा हुई ये हम ना बताए ना बताई ना मन में सपना लेके चल कब कब यह कार्तिक पूर्णिमा गंगा नहान के मेला लगा अब पनमा अपना सखी लोग के संग चल दिहलस कि चलत तने गंगा में स्नान करी जा विश्वनाथ बाबा के दर्शन हुई ओ का जाने हमार मन के मितवा हमार सपना के सजनवा वो ये भेटा जाए लया गई कि 7-5 सखिया मिलके घूम चलली मेलवा ए सहेलिया गावताल रंग रंग के गान ए सहेलिया गावताल रंग रंग के गान ए सहेलिया मोरी रे गावताल रंग हर हर बम बम भोला रहिया में इहे होला हर हर बाबा भोला के गीत गावत काशी नहान खातिर चल दिहल लोग संगवा में कोई कोई को महान गावतारी रंग रंग के गान ए सहेलिया मोरी रे रंग रंग के गाना गावत चली एने अल्लाह के बेटा इंदल उदल जब तैयार होके मोटरी गठरी बनले कि चलो हम तनी गंगा में स्नान करब अब विश्वनाथ बाबा के दर्शन करब जब चले तले इंदल लड़का रहे छोट बालक कहले जे चाचा कहाँ जाता रहो कहले जे बबुआ मेला में जाता नहीं काशी जी विश्वनाथ बाबा के दर्शन करब गंगा में स्नान करब लड़का के जात नदिया गई कहले जे नहीं हमरो के अपना साथ ले चला तनी भाव लागई कि कहाँ के जाता रहो ये चाचा कैलो भोरबा हमरा के चाचा दी तो तनिका हो पता हमारा के चाचा देता तनिका हो बता अरे बेटा वो मेला तोहरा लायक ना हो ओमे सियान सियान लोग जाला लड़का जाता नदिया जाइनु तो टुइया में हाथी ढुकावे के कहे लागेला हमरो के ले चल चाचा लागल बा नहनाय बबुआ गोढ़ा हो काशी लागल बा नहनवा बबुआ गोढ़ा हो काशी आई लागल बा नहनवा बबुआ गोढ़ा हो काशी कि जाके हम करब बेटा अरे गंगा अस्ना कल जे तब हमहू चलो चलो हमहू चलो
बेस निकाल दो थोड़ा। लड़का के बात मान गई। हाँ कहले कि ठीक बा बेटा चलो। जितेंद्र के नहीं बोलो मामी बोलावो तरी तहार हुरका जितेंद्र ता मामी 10 मिनट का थवा गा देता नहीं खाली 10 मिनट बजाए बजाए। अजीत मिश्रा जी 1000 रुपया पुरस्कार देंगी बाबा के बार बापा लगी। हाँ लड़का के लेके चल दे। चल ले पूर्व और खेमा गड़ गई हाँ उदल के। हाँ अब पश्चिम और खेमा गड़ गई बा पनवा के। हाँ विश्वनाथ जी के दर्शन गंगा नहान हेतु उदल भोर ही चल गेले लड़का के सुतले छोड़ के हाँ रेवटी में। आ लड़का के नजर जन बातन खुल गई। हाँ आ खुल के लगले मेला में टेंट में से बाहर निकल के घूमे घूमे टहरत टहरत कहवा गईले कहवा जहाँ पनवा के खेमा गड़ रहे। कहवा पनवा के एगो सखी कहले जे राजकुमारी मेला में तो बहुत मर्द आइल बड़े बाकी एगो ऐसा न वही आई बा जना के कमरिया पातर बा सिनेमा चाकर बा ऊंच लीलार बा आज अंगूठिया बा तनी तू देख ना लो पनवा के देखतिया तो कल जो हो महादेव जी कहले बड़े तौने में कितना पूछा तारी जाके कि हे राजकुमार राजकुमार तू के हवा ये हवा तोहर का नाम हो। लड़का छल कपट जानत ना रहे। कहले जे हम गुजरात के राजा हम अल्लाह के पुत्र इंदल नाम हो गंगा नहान के मेला में आइल बानी। हाँ जब पहले जी तो महादेव जी वरदान दिले हमें कि तोर अल्लाह के पुत्र इंदल से विवाह हुई बाकी कब हुई कहाँ हुई हम ना बता। अब ओकर नामवे करे जवा में सट गई कि कहतर कि कभी तो दिलों की अरे मुलाकात हो कभी तो दिलों कभी तो दिलों की मुलाकात होगी जुबा चुप रहेंगे मगर जुबा चुप रहेंगे मगर बात थोकता नहीं होता बाहरी बिग दल बड़ा कोली हाई थोकता सब भीतर में थोड़ा रिटर्निंग आ रहे। इंदल के सुगा बना ले ली आ सुगा बना के पिंजड़ा में बंद कर आ जा तेरे अपना रेवटी में के सखी ए सखी जवना खातिर हम आए नहीं हाँ हमार सपना के सजनवा हमार मनवा के मितवा भेटा गई चलो चली जा चलो चली जा चल देली लेके हाँ तो ये जेल लो जा गई बनारसी लोग आवेला अकेल बाजी यारा के कर हमने के भोजपुरिया लोग आवेला अकेल बाजी यारा हो अकेल बाजी यारा बनारसी लोग कही अकेल बाजी यारा के कर सुगना बनाई के चल देली घरे बनाई के सुगना चोरी चोरी चलल धोखावा से इंदल के सुगा बनवली घरे ले जाके कहली आवे सपना के साजन ए हमार मन के मीत से जी अभी छावली कहली कि सो हो साजना बनाई के धले ह ध के ले आई
तो ना आइलो तो कम से कम हई धके कहे कि चली हम हई हो काम जानी ले हाँ चाहे बाल निहोर की के थेथरी सुगा बना के ले गई कहली जी हे हमर सपनवा के साजन हे हमर मन के मीत अब तनी हमर सेज गरमाओ कहले चुप रहो अरे पापिन चंडाली अरे सापिन धोखा से तू सुगा बना के हमरा के पिंजरा में रखले बड़े आ कहते रे कि सपनवा के साजन हो हम तोर सपना के साजन है एने उदल जब रेवटी में गइल तो देखली कि हमर भतीजवा